श्रीबलरामस्तोत्रम् देवाधिदेव भगवन् कामपाल नमोऽस्तु ते। नमोऽनन्ताय शेषाय साक्षाद्रामाय ते नमः। धराधराय पूर्णाय स्वधाम्ने क्षीरपाडये सहस्रशिरसे नित्यं नमः संकर्षणाय ते। रेवतीरमण त्वं वै बलदेवोच्युताग्रजः हलायुधः प्रलम्बध्नः पाहि मां पुरुषोत्तम। बलाय बलभद्राय तालाङ्काय नमो नमः। नीलाम्बराय गौराय रौहिणेयाय ते नमः। धेनुकारिर्मुष्टिकरिः कुम्भाण्डारिस्त्वमेव हि। रुक्म्यरिः कूपकर्णारिः कूटारिर्बल्वलान्तकः। कालिन्दीभेदनोऽसि त्वं हस्तिनापुरकर्षकः। द्विविदारिर्यादवेन्द्रो व्रजमण्डलमण्डनः। कंसभ्रातृप्रहन्तासि तीर्थयात्राकरः प्रभुः। दुर्योधनगुरुः साक्षात् पाहि पाहि जगत्प्रभो। जय जयाच्युतदेव परात्परस्वयवनन्तदिगन्तगतश्रुत। सुरमुनीन्द्रफणीन्द्रवरायते मुसलिने बलिने हलिने नमः। इह पठेत् सततं स्तवनं तु यः स तु हरेः परमं पदमाव्रजेत्। जगति सर्वबलं त्वरिमर्दनं भवति तस्य जयः स्वधनं धनम्। देवाधिदेव भगवन् कामपाल नमोऽस्तु ते। नमोऽनन्ताय शेषाय साक्षाद्रामाय ते नमः। धराधराय पूर्णाय स्वधाम्ने क्षीरपाडये सहस्रशिरसे नित्यं नमः संकर्षणाय ते। रेवतीरमण त्वं वै बलदेवोच्युताग्रजः हलायुधः प्रलम्बध्नः पाहि मां पुरुषोत्तम। बलाय बलभद्राय तालाङ्काय नमो नमः। नीलाम्बराय गौराय रौहिणेयाय ते नमः। धेनुकारिर्मुष्टिकरिः कुम्भाण्डारिस्त्वमेव हि। रुक्म्यरिः कूपकर्णारिः कूटारिर्बल्वलान्तकः। कालिन्दीभेदनोऽसि त्वं हस्तिनापुरकर्षकः। द्विविदारिर्यादवेन्द्रो व्रजमण्डलमण्डनः। कंसभ्रातृप्रहन्तासि तीर्थयात्राकरः प्रभुः। दुर्योधनगुरुः साक्षात् पाहि पाहि जगत्प्रभो। जय जयाच्युतदेव परात्परस्वयवनन्तदिगन्तगतश्रुत। सुरमुनीन्द्रफणीन्द्रवरायते मुसलिने बलिने हलिने नमः। इह पठेत् सततं स्तवनं तु यः स तु हरेः परमं पदमाव्रजेत्। जगति सर्वबलं त्वरिमर्दनं भवति तस्य जयः स्वधनं धनम्। देवाधिदेव भगवन् कामपाल नमोऽस्तु ते। नमोऽनन्ताय शेषाय साक्षाद्रामाय ते नमः। धराधराय पूर्णाय स्वधाम्ने क्षीरपाडये सहस्रशिरसे नित्यं नमः संकर्षणाय ते। रेवतीरमण त्वं वै
बलदेवोच्युताग्रजः हलायुधः प्रलम्बध्नः पाहि मां पुरुषोत्तम बलाय बलभद्राय तालाङ्काय नमो नमः नीलाम्बराय गौराय रौहिणेयाय ते नमः धेनुकारिर्मुष्टिकरिः कुम्भाण्डारिस्त्वमेव हि रुक्म्यरिः कूपकर्णारिः कूटारिर्बल्वलान्तकः कालिन्दीभेदनोऽसि त्वं हस्तिनापुरकर्षकः द्विविदारिर्यादवेन्द्रो व्रजमण्डलमण्डनः कंसभ्रातृप्रहन्तासि तीर्थयात्राकरः प्रभुः दुर्योधनगुरुः साक्षात् पाहि पाहि जगत्प्रभो जय जयाच्युतदेव परात्परस्वयवनन्तदिगन्तगतश्रुत सुरमुनीन्द्रफणीन्द्रवरायते मुसलिने बलिने हलिने नमः इह पठेत् सततं स्तवनं तु यः स तु हरेः परमं पदमाव्रजेत् जगति सर्वबलं त्वरिमर्दनं भवति तस्य जयः स्वधनं धनम् देवाधिदेव भगवन् कामपाल नमोऽस्तु ते नमोऽनन्ताय शेषाय साक्षाद्रामाय ते नमः धराधराय पूर्णाय स्वधाम्ने क्षीरपाडये सहस्रशिरसे नित्यं नमः संकर्षणाय ते रेवतीरमण त्वं वै बलदेवोच्युताग्रजः हलायुधः प्रलम्बध्नः पाहि मां पुरुषोत्तम बलाय बलभद्राय तालाङ्काय नमो नमः नीलाम्बराय गौराय रौहिणेयाय ते नमः धेनुकारिर्मुष्टिकरिः कुम्भाण्डारिस्त्वमेव हि रुक्म्यरिः कूपकर्णारिः कूटारिर्बल्वलान्तकः कालिन्दीभेदनोऽसि त्वं हस्तिनापुरकर्षकः द्विविदारिर्यादवेन्द्रो व्रजमण्डलमण्डनः कंसभ्रातृप्रहन्तासि तीर्थयात्राकरः प्रभुः दुर्योधनगुरुः साक्षात् पाहि पाहि जगत्प्रभो जय जयाच्युतदेव परात्परस्वयवनन्तदिगन्तगतश्रुत सुरमुनीन्द्रफणीन्द्रवरायते मुसलिने बलिने हलिने नमः इह पठेत् सततं स्तवनं तु यः स तु हरेः परमं पदमाव्रजेत् जगति सर्वबलं त्वरिमर्दनं भवति तस्य जयः स्वधनं धनम् देवाधिदेव भगवन् कामपाल नमोऽस्तु ते नमोऽनन्ताय शेषाय साक्षाद्रामाय ते नमः धराधराय पूर्णाय स्वधाम्ने क्षीरपाडये सहस्रशिरसे नित्यं नमः संकर्षणाय ते रेवतीरमण त्वं वै बलदेवोच्युताग्रजः हलायुधः प्रलम्बध्नः पाहि मां पुरुषोत्तम बलाय बलभद्राय तालाङ्काय नमो नमः नीलाम्बराय गौराय रौहिणेयाय ते नमः धेनुकारिर्मुष्टिकरिः कुम्भाण्डारिस्त्वमेव हि रुक्म्यरिः कूपकर्णारिः
कूटारिर्बल्वलान्तकः कालिन्दीभेदनोऽसि त्वं हस्तिनापुरकर्षकः द्विविदारिर्यादवेन्द्रो व्रजमण्डलमण्डनः कंसभ्रातृप्रहन्तासि तीर्थयात्राकरः प्रभुः दुर्योधनगुरुः साक्षात् पाहि पाहि जगत्प्रभो जय जयाच्युतदेव परात्परस्वयवनन्तदिगन्तगतश्रुत सुरमुनीन्द्रफणीन्द्रवरायते मुसलिने बलिने हलिने नमः इह पठेत् सततं स्तवनं तु यः स तु हरेः परमं पदमाव्रजेत् जगति सर्वबलं त्वरिमर्दनं भवति तस्य जयः स्वधनं धनम् देवाधिदेव भगवन् कामपाल नमोऽस्तु ते नमोऽनन्ताय शेषाय साक्षाद्रामाय ते नमः धराधराय पूर्णाय स्वधाम्ने क्षीरपाडये सहस्रशिरसे नित्यं नमः संकर्षणाय ते रेवतीरमण त्वं वै बलदेवोच्युताग्रजः हलायुधः प्रलम्बध्नः पाहि मां पुरुषोत्तम बलाय बलभद्राय तालाङ्काय नमो नमः नीलाम्बराय गौराय रौहिणेयाय ते नमः धेनुकारिर्मुष्टिकरिः कुम्भाण्डारिस्त्वमेव हि रुक्म्यरिः कूपकर्णारिः कूटारिर्बल्वलान्तकः कालिन्दीभेदनोऽसि त्वं हस्तिनापुरकर्षकः द्विविदारिर्यादवेन्द्रो व्रजमण्डलमण्डनः कंसभ्रातृप्रहन्तासि तीर्थयात्राकरः प्रभुः दुर्योधनगुरुः साक्षात् पाहि पाहि जगत्प्रभो जय जयाच्युतदेव परात्परस्वयवनन्तदिगन्तगतश्रुत सुरमुनीन्द्रफणीन्द्रवरायते मुसलिने बलिने हलिने नमः इह पठेत् सततं स्तवनं तु यः स तु हरेः परमं पदमाव्रजेत् जगति सर्वबलं त्वरिमर्दनं भवति तस्य जयः स्वधनं धनम् देवाधिदेव भगवन् कामपाल नमोऽस्तु ते नमोऽनन्ताय शेषाय साक्षाद्रामाय ते नमः धराधराय पूर्णाय स्वधाम्ने क्षीरपाडये सहस्रशिरसे नित्यं नमः संकर्षणाय ते रेवतीरमण त्वं वै बलदेवोच्युताग्रजः हलायुधः प्रलम्बध्नः पाहि मां पुरुषोत्तम बलाय बलभद्राय तालाङ्काय नमो नमः नीलाम्बराय गौराय रौहिणेयाय ते नमः धेनुकारिर्मुष्टिकरिः कुम्भाण्डारिस्त्वमेव हि रुक्म्यरिः कूपकर्णारिः कूटारिर्बल्वलान्तकः कालिन्दीभेदनोऽसि त्वं हस्तिनापुरकर्षकः द्विविदारिर्यादवेन्द्रो व्रजमण्डलमण्डनः कंसभ्रातृप्रहन्तासि तीर्थयात्राकरः प्रभुः दुर्योधनगुरुः साक्षात् पाहि पाहि जगत्प्रभो जय जयाच्युतदेव परात्परस्
वयवनन्तदिगन्तगतश्रुत सुरमुनीन्द्रफणीन्द्रवरायते मुसलिने बलिने हलिने नमः। इह पठेत् सततं स्तवनं तु यः स तु हरेः परमं पदमाव्रजेत्। जगति सर्वबलं त्वरिमर्दनं भवति तस्य जयः स्वधनं धनम्। देवाधिदेव भगवन् कामपाल नमोऽस्तु ते। नमोऽनन्ताय शेषाय साक्षाद्रामाय ते नमः। धराधराय पूर्णाय स्वधाम्ने क्षीरपाडये सहस्रशिरसे नित्यं नमः संकर्षणाय ते। रेवतीरमण त्वं वै बलदेवोच्युताग्रजः हलायुधः प्रलम्बध्नः पाहि मां पुरुषोत्तम। बलाय बलभद्राय तालाङ्काय नमो नमः। नीलाम्बराय गौराय रौहिणेयाय ते नमः। धेनुकारिर्मुष्टिकरिः कुम्भाण्डारिस्त्वमेव हि। रुक्म्यरिः कूपकर्णारिः कूटारिर्बल्वलान्तकः। कालिन्दीभेदनोऽसि त्वं हस्तिनापुरकर्षकः। द्विविदारिर्यादवेन्द्रो व्रजमण्डलमण्डनः। कंसभ्रातृप्रहन्तासि तीर्थयात्राकरः प्रभुः। दुर्योधनगुरुः साक्षात् पाहि पाहि जगत्प्रभो। जय जयाच्युतदेव परात्परस् वयवनन्तदिगन्तगतश्रुत सुरमुनीन्द्रफणीन्द्रवरायते मुसलिने बलिने हलिने नमः। इह पठेत् सततं स्तवनं तु यः स तु हरेः परमं पदमाव्रजेत्। जगति सर्वबलं त्वरिमर्दनं भवति तस्य जयः स्वधनं धनम्। देवाधिदेव भगवन् कामपाल नमोऽस्तु ते। नमोऽनन्ताय शेषाय साक्षाद्रामाय ते नमः। धराधराय पूर्णाय स्वधाम्ने क्षीरपाडये सहस्रशिरसे नित्यं नमः संकर्षणाय ते। रेवतीरमण त्वं वै बलदेवोच्युताग्रजः हलायुधः प्रलम्बध्नः पाहि मां पुरुषोत्तम। बलाय बलभद्राय तालाङ्काय नमो नमः। नीलाम्बराय गौराय रौहिणेयाय ते नमः। धेनुकारिर्मुष्टिकरिः कुम्भाण्डारिस्त्वमेव हि। रुक्म्यरिः कूपकर्णारिः कूटारिर्बल्वलान्तकः। कालिन्दीभेदनोऽसि त्वं हस्तिनापुरकर्षकः। द्विविदारिर्यादवेन्द्रो व्रजमण्डलमण्डनः। कंसभ्रातृप्रहन्तासि तीर्थयात्राकरः प्रभुः। दुर्योधनगुरुः साक्षात् पाहि पाहि जगत्प्रभो। जय जयाच्युतदेव परात्परस् वयवनन्तदिगन्तगतश्रुत सुरमुनीन्द्रफणीन्द्रवरायते मुसलिने बलिने हलिने नमः। इह पठेत् सततं स्तवनं तु यः स तु हरेः परमं पदमाव्रजेत्। जगति सर्वबलं त्वरिमर्दनं भवति तस्य जयः स्वधनं धनम्। देवाधिदेव भगवन् कामपाल नमोऽस्तु ते।
नमोऽनन्ताय शेषाय साक्षाद्रामाय ते नमः। धराधराय पूर्णाय स्वधाम्ने शिरपाडये सहस्रशिरसे नित्यं नमः संकर्षणाय ते। रेवतीरमण त्वं वै बलदेवोच्युताग्रजः हलायुधः प्रलम्बध्नः पाहि मां पुरुषोत्तम। बलाय बलभद्राय तालाङ्काय नमो नमः। नीलाम्बराय गौराय रौहिणेयाय ते नमः। धेनुकारिर्मुष्टिकरिः कुम्भाण्डारिस्त्वमेव हि। रुक्म्यरिः कूपकर्णारिः कूटारिर्बल्वलान्तकः। कालिन्दीभेदनोऽसि त्वं हस्तिनापुरकर्षकः। द्विविदारिर्यादवेन्द्रो व्रजमण्डलमण्डनः। कंसभ्रातृप्रहन्तासि तीर्थयात्राकरः प्रभुः। दुर्योधनगुरुः साक्षात् पाहि पाहि जगत्प्रभो। जय जयाच्युतदेव परात्परस्वयवनन्तदिगन्तगतश्रुत। सुरमुनीन्द्रफणीन्द्रवरायते मुसलिने बलिने हलिने नमः। इह पठेत् सततं स्तवनं तु यः स तु हरेः परमं पदमाव्रजेत्। जगति सर्वबलं त्वरिमर्दनं भवति तस्य जयः स्वधनं धनम्। देवाधिदेव भगवन् कामपाल नमोऽस्तु ते। नमोऽनन्ताय शेषाय साक्षाद्रामाय ते नमः। धराधराय पूर्णाय स्वधाम्ने शिरपाडये सहस्रशिरसे नित्यं नमः संकर्षणाय ते। रेवतीरमण त्वं वै बलदेवोच्युताग्रजः हलायुधः प्रलम्बध्नः पाहि मां पुरुषोत्तम। बलाय बलभद्राय तालाङ्काय नमो नमः। नीलाम्बराय गौराय रौहिणेयाय ते नमः। धेनुकारिर्मुष्टिकरिः कुम्भाण्डारिस्त्वमेव हि। रुक्म्यरिः कूपकर्णारिः कूटारिर्बल्वलान्तकः। कालिन्दीभेदनोऽसि त्वं हस्तिनापुरकर्षकः। द्विविदारिर्यादवेन्द्रो व्रजमण्डलमण्डनः। कंसभ्रातृप्रहन्तासि तीर्थयात्राकरः प्रभुः। दुर्योधनगुरुः साक्षात् पाहि पाहि जगत्प्रभो। जय जयाच्युतदेव परात्परस्वयवनन्तदिगन्तगतश्रुत। सुरमुनीन्द्रफणीन्द्रवरायते मुसलिने बलिने हलिने नमः। इह पठेत् सततं स्तवनं तु यः स तु हरेः परमं पदमाव्रजेत्। जगति सर्वबलं त्वरिमर्दनं भवति तस्य जयः स्वधनं धनम्। इति श्रीबलरामस्तोत्रम् सम्पूर्णम्।